जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आऊं छत्तीसगढ़ी नाच पार्टी कचरा के पुल, हरिन छपरा, जिला कवर्धा, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक और कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत दाऊ के चक्कर के भाग 2। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो, राम स्वरूप के लड़की रहिथे राधा। राधा के बचपन में बिहाव हो गए रहिथे हीरा नाम के लड़का के साथ में। ये बात राधा ला जानकारी नहीं रहय। जब राधा जवान होथे तब फिर ओकर जो प्रेम संबंध रहिथे गांव के लड़का दाऊ के साथ हो जाथे। अउ इही बीच में जब हीरा हा राधा ला गवन कराए बर अपन ससुराल आथे राम स्वरूप के घर में, तब का होथे कहानी में आप ला देखे बर मिलही। त चलो आओ संगवारी, देखथन दाऊ के चक्कर के भाग 2। बाजत हे ओखर आवाज हे भाई। अरे घर में नहीं आ का हो? पता लगाना चाहिए। या हीरा राम। या पाँव परत हँव हो। ये कुछ दारू दखड़ पी के आगे हे का रे ददा, यहाँ तरा जयंती उत्सव मनावत हन। ए हीरा राम। ओए। कैसे तैं कुछ पी खा के आए हच का हो? नहीं ददा। त जेन तैं व्यवहार करत हस तेन पिए खाए टाइप के लगत हस मोला भाई। अरे अतका जन बाढ़ गेंव ददा, मैं माखुर तक नहीं चाबे हँव। तमाखू तक के नहीं खात? हाँ। लेकिन जेन तैं व्यवहार करत हस, हाँ। वो कोई नशा में रहे ऐसे टाइप के व्यवहार करत हस होता है। कैसे? अरे दुनिया के दाई ददा मन कखरो घर मेहमान बन के जाथे। हाँ। त गोड़ के पाँव परथे ददा। हाँ। आ तैं ह आए हच, आए हच, मोर नाक के पाँव परत हस टपाटप। ऐसे देख ददा। हाँ। गोड़ ह अशुद्ध जगह। या। अउ नाक ह शुद्ध जगह। गोड़ ह? अशुद्ध जगह। ये कैसे तोर बर अशुद्ध होगे गोड़ ह? नहीं समझ पाए। नहीं, कैसे अशुद्ध होगे गोड़ ह या नाक ह कैसे शुद्ध होगे? गे रहे होबे तरिया डहार घूमे ला। शाम कन तो गे रहे हो गे बर तालाब तरफ। हाँ, त कुछु खुंदाए हो। हाँ, कुछु खुंदाए होही कहा। उही के नाव लेके ओला अशुद्ध जगह केहे। सुनत हस हीरा राम? अउ नाक ह शुद्ध जगह। सुनत हस हीरा राम? कैसे? अरे गोड़ ह अशुद्ध जगह हे, फिर भी ना। हाँ। चारों जुग में चरण के पूजा होवत आवत हे। हाँ। कलयुग में भी बाबा जी खड़ाऊ ल रखे गे हे। हाँ। चरण के पूजा होथे। ऐसे? तब गोड़ के पाँव परे जाथे हो। देख ददा। हाँ। अरे गोड़ ला छू ले त माड़ी ल छू ले, अउ ओतको नहीं छुवत मन त पाँव लागव कहिथे त मान्य करथे नहीं। या। वैसे तो दुरिहा ल कोनो पाँव लगाव ऐसे कहिथे त जय हो कहि देथे, आशीर्वाद दे देथे दुरिहा ल भी। हाँ। स्वीकार कर लेथे। हाँ, त कोनो मेर ला होय टमड़े के काम। या। एखर मतलब जेन गोड़ के पाँव परथे तेन तोर सामने में चुतिया हे कहिथे। चुतिया नो हे काय? ओतको में चुतिया नो हे काय कहिथे? हीरा राम। ओए, राहन तोरे बर भेजिया। मैं समझ गया। कैसे? काखर संग गोठियाथस? नहीं, वो लइका हे संग म लाए हँव। अच्छा, संग म लाने हस? या, त अकेला थोड़े हम सुवासा लाए हँव ना। ले मठुआ धर के का? हाँ, मोर भांटो लगाए, वो भांटो सुवासा लाए हँव। सुन हीरा राम। कैसे? चारों जुग म चरण के पूजा होथे हो। हाँ। मैं तोर बात ला समझ गेंव। कैसे? आजकल के लइका मन वइसने थे। हाँ। कोनो मेर में अपन ला बड़े ल पागे, त निहरत में ऐसे परेशानी होथे कि जांघे मेर के पाँव पर देथे। खड़े खड़े ऐसे पाँव परत हों कहिके। ऐसे तो जमाना आगे, का करबे तैं? हीरा राम। ओए। त के बजे घर ले निकले हच? मैं घर ले 7 बजे निकले हँव ददा। 7 बजे निकले हच? हाँ। त तोर इहाँ तोर बाबूजी बढ़िया हवय हो? ददा के बात ला पूछे। हाँ। ददा के बात ला मत पूछ ददा। कैसे हो? मोर ददा भारी पाँव हे। ले। एड़हक बेड़हक गोठ गोठियाई जेगा। हीरा राम। ओए। अतका बड़ मोर उम्मर होगे ददा। हाँ। मैं पुरुष जाति ल भारी पाँव होवत नहीं सुने हँव। हाँ, मोर ददा हवय ददा, 4 महीना होगे हे। वाह, 4 महीना के होगे? हाँ। ले ना भला, अब बता। हीरा राम। ओए। तोर बात ह थोड़ा मजकिया टाइप के चलथे भाई। कैसे तोर ददा 4 महीना के भारी पाँव, खुल के बता ददा। ऐसे देख ददा, मोर ददा ह गे रहिसे कुंवार महीना नांगर जोते बर। हाँ। अउ भैंसा बइला ल घेरत खानी ओकर पाँव में कांटा ह गड़ गे हे। हाँ। अउ मोर ददा के पाँव ह अतका मोटा फूले हे। हाँ। त उही ल कहत हँव ददा ह भारी पाँव हे के। हाँ, त उही ल साफ साफ नहीं बतातिस गा। ददा गोड़ में कांटा गड़ गे हे हो, सूजन हो गे, फूल गे कहिते त मैं नहीं समझतेंव का? त तोर समझ नहीं हे त मैं का करंव गा? तोर सामने मोर समझ उल्टा हे का? हाँ। हीरा राम। ओए। आ तोर माँ बने हवय हो? दाई के हे। हाँ? दाई के बात ला मत पूछ ददा। कैसे हो? मोर दाई बर रोज संझा बिहन ह सगा उतरा। ले भला बता, एला दुखे सुखे पूछना तक बेकार हे। अभी एक हफ्ता पहिली गे रहे त एकर दाई बढ़िया रही। हीरा राम, ओए। फेर उल्टा बात करे ना तैं ह। कइसे? त दाई बर सगा उतरत कहिथस, कइसे भाई? अब बिना बताए समझबे नहीं। अरे नहीं समझों दादा, तोर अतेक घुमावदार कोड वर्ड बात ल मैं। अइसे हे, देख दादा, मोर दाई के चार पन में तीन पन निकल गे। वो तो हर आदमी के जीवन में चार पन रहिथे। अउ एक पन बाचे हे। हाँ, एक पन बाचे हे का? अउ दाई ह बीमार हालत में खटिया में पचत हे। हाँ। त ओकर बेटी, दमांद, भाई, भतीजा सब मुखा दर्शन करे बर आवत हे। हाँ। त दाई ह उंकर लंग नइ बाँचव, नहीं, नहीं, कइसे कहत हे, कहेंव दादा। हाँ, तब वही साफ साफ बताते, बात ल 3 किलोमीटर घुमा के मोला चक्कर में डाल दे रही। दाई के तबीयत खराब हे हो। हाँ। दही तुलसा खवा डरे हन, अंतिम समय आ गे, मरे के टाइम। अइसे कहिते त मैं नहीं समझतेंव। त तोर समझ नहीं हे, त मैं का करंव गा? मोर समझ उल्टा हे का? हाँ। हीरा राम, ओए। दे बेग ला अंदर टांग दो। हाँ, बेग ला नहीं दंव दादा। काबर हो? एम रोटी हे। हाँ, त रोटी ल हमन नहीं खाबन हो। आय? वो रोटी ल हमन नहीं खाबो कहिथंव। त मैं रद्दा म लुलवा नहीं जहां दादा। रद्दा के संसो हो गे। सुनत हस हीरा राम? कइसे? तैं कहाँ लाए हस अभी, अपन घर लाए हस? हाँ। हमार छत्तीसगढ़ के परंपरा हे। कइसे? कखरो घर सगा पहुना जाथन, मेहमान जाथन। हाँ। त टिकिया हे, बिस्कुट हे। हाँ। सेव हे, अनार हे, मुसब्बी हे, हाँ। जलेबी हे, मीठा अइसे धर के लानथे। हाँ। तैं अपन घर ला भी आए हस। हाँ। वो बेग म रोटी कहत हस। हाँ। त तैं हमर घर ला जाबे ना। हाँ। त वो बेग म हमन रोटी डोरबोन, हाँ। तेन रोटी तोर रद्दा म काम दिही, वो रोटी ला हमन खाबो, दे बेग ला अंदर टांग देथंव। अइसे? हव। त तुमन का का तेल म रोटी बनाथव? वो तेल के बात पूछे। हाँ। फल्ली तेल हे। हाँ। मूंगफली तेल हे। हाँ। डालडा तेल हे। हाँ। सरसों तेल हे। हाँ। अउ जादा ऊंचा रोटी खाए के मन लग गे ना, हाँ। त घीवे घी म रंधवा देथंव। अइसे? हव। त तोर कस म इदिल गिदिल तेल के रोटी खाने वाले हन। ये जतका तेल के नाव ले हों तेन ह? ये सब इदिल गिदिल तेल हे। त तैं कोन से मार ऊंचा तेल म रोटी रंधवा के लाए हस? मैं दुल्हन के डउका शुद्ध तेल में रोटी रंधवाए हंव दादा। हीरा राम, ओए। का शुद्ध तेल हे बता बेटा, मैं तोर सास में ना। हाँ। उही तेल म, शुद्ध तेल म रोटी रंधवाहूं महूं ह। अइसे? हाँ। माटी तेल हे दादा। भला बता, वो माटी तेल म रोटी रंधवा के लाए हंव कहिथे। वो माटी तेल कइसे शुद्ध होगे तोर बर? अइसे? देख दादा, एक ठो ड्रम म एक ड्रम पानी ल भर दे। हाँ। अउ दू टिप्पा फली तेल ल डार दे, ऊपर म छछल जाय, हाँ। पर एक कनिक सुगंध नहीं आवय। हाँ। अउ उही ड्रम के पानी म कहूँ एक चिमनी माटी तेल ल डाल दे, हाँ। पूरा ड्रम के पानी ममहाय ल धर लेथे। अरे मटियाइन हो जाथे दादा, ममहावय नहीं। त कुल मिला के ममहाई के नहीं ममहाई? उही शुद्ध तेल हे का? उही नाव ले कहे, वह शुद्ध तेल। पूरा तेल के कंपनी ल बंद करवा दिही हे। ले, बेग ल दे, अंदर टांग देथंव। आय? बेग ल दे, अंदर टांग देथंव। मोर दाई कहे। आय? मोर दाई ह। का कहे हे? हीरा राम, ए बेग ला तोर ससुर ला मत छुअन देबे। काबर हो? अउ ए बेग ला तोर ससुर ह छुहय, हाँ। पट ले मर जाय कहे ददा ए। अरे ददा रे, एखर दाई कहीं जादू मंतर जानथे का रे ददा? हीरा राम, ओए। ए बेग ला मैं छुहंव त? पट ले मर जाबे ददा। अरे मोला छूना नहीं हे ददा एला, जीना सब ला प्यारा हे जीवन में। नहीं मरे। हाँ, दुरिहा रख, दुरिहा, दुरिहा, दुरिहा। जान समझ के काबर छुहंव ओला ददा? एक काम कर, वो बेग हमन ल छुअत नहीं बनत ना। हाँ, हाँ। ये दे सामने में खूंटी हवय, त अपने हाथ में टांग दे। ये जइसे में रोटी बांची गा नहीं झड़ दी। हाँ। हीरा राम, ओए। गोठ बात में पानी कांजी तक नहीं देवाय हो। हाँ। ले इही में रह बेटा, मैं पानी मंगवावत हंव। हाँ दादा, हाँ। ए राधा बेटी। का होगे बाबूजी? हीरा राम आय, जा पानी दे दे बेटी। अई कोन हीरा राम हे बाबूजी? ओ जौंहर करम ला चाट रे रे। ए हो, आ तो। काय हो? कइसे तोर बेटी मोर आवाज 60 नाव लेथे? तोर नाव नो हे हो। ता कइसे भगवान के नाव? भगवानो के नाव नो हे। ता? बात ल बताहंव समझबे। कइसे? कोरोना काल में 1.5-2 साल ले स्कूल बंद रहिस। हाँ। मोर इहाँ छोटे भाई तोर कका ससुर। हाँ। ओखर लड़का रहे 13-14 साल के, 7वीं 8वीं पढ़त टूरा हे। हाँ। ओखर हीरा राम नाव हे। अच्छा। स्कूल बंद रहे त राधा बेटी दुनों खेलत रहे घर में ओमन ह। हाँ। उही धोखा म हीरा राम कहि डरिस। त कइसे उही धोखा म ओकरे बर गंवर रेंग दिही का? कइसे तैं अधर्म अधर्म गोठियाथस तैं हो? नहीं, कोई बात नहीं हे, अभी नाव लेवत हे ना। हाँ। त मोर घरो म जाही त नाव लेवत बनही। कइसे नाव लेवत बनही? आना रे हीरा, भैंसा ल धोक ला दे रे। या। आना रे हीरा, बासी खा ले, अइसे कहत बनही केहेंव ददा। अरे पीठ पाछू म ददा भगवानो ल गारी दे देथे। हाँ। भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तेन ल गारी देवत हे। अइसे? मुख्यमंत्री तक गारी दे देथे। हाँ। अरे पीठ पाछू म तोर नाव ले डरिस धोखा म, हाँ। तेन बात ला गांठ बांध के तैं धर ले। ले कोई बात नहीं है दादा। ए राधा बेटी। हाँ बाबूजी। देख, अतना ताकत तहूँ रटाक ला नाव ले देथस बेटी। का जाना बाबूजी, ओकर अंदर टूरा होही, इसे कहत रहे। दमांद बाबू आए जा, पानी दे दे बेटी, पाँव पर ले। कते डहर हे? वो दे हवय, खड़े हवय घरे में। ले ठीक हे। ए लेवा पानी स्वामी, पाँव परत हँव। दू हाथ के लइका होवय। ले भला, एखर अनियावन अनिया गोठ ल कइसे सहिबे तैं गा? कस हीराराम? ओ दादा। दुनिया के जइसे रीति, हाँ। तइसे मोर बेटी सुंदर लोटा म पानी धर के आइस हे, हाँ। तोला पानी दिस हे, हाँ। अउ सुंदर पाँव परिस हे, तोला आशीर्वाद दे बर शब्द नइ मिलिस। नहीं तो बढ़िया त आशीर्वाद दे हन दादा। कइसे बढ़िया आशीर्वाद दे हस, दू हाथ के लइका होवय कहिथस। तब वो नो हे आशीर्वाद। उल्टा गोठियाथस हीराराम तैं ह। कस दादा, मैं उल्टा नइ गोठियावंव। तैं संसार म, भारत म जाके देख, हाँ। काकर एक हाथ के लइका होथे? खट ल बात ल अंते तंते घुमा देथे। हर बात के घर में रेडीमेड जवाब भरे। नाही दादा, खुदन खास कहूँ, हाँ। एक हाथ के लइका होगे तोला का कही? अरे ठुठवा कहि दिही ओला तो। हाथे नइ हे कहि दिही। हाथ नइ हे कहि दिही। एक ठन कहूँ पैर नइ हे ता। खोरवा हे कहि दिही। एक ठन आँखी नइ हे ता कही? कनवा हे कहि दिही दादा। आय ना भाई, हाँ। त उही के सेती कहे दादा, दू हाथ के लइका होय कहिके। मही समझ नइ पाए हीराराम। हाँ, तोर समझ उल्टा हे त मैं का ले जा गोड़ धो बेटा, वो दे पथरा दे सामनेच म हवय। ओए, कति बार? वो दे सामने म हवय। अच्छा। या, कस हो? आ तो, आ तो, आ तो। काय हो? नहीं हो। हाँ? कब के तुंहर बारी म बन बिलवा जनमे हे? वो बन बिलवा नो हे हो। ता? काल संझा जुवर ना। हाँ। वो भूरी भैंस हे तेन ह पड़रू पीला जमने हवय। कइसे? हाँ, अच्छा टाइम म आ गे हस बेटा। हाँ। पेउस खा के जाबे, राउत ह दुहिस हवय भैंस ला। हाँ। अब ठंडा के दिन हे। हाँ। रौनिया म बइठे बिचारा ह बढ़िया ये दे। अइसे? क्या बढ़िया बइठे एकदम कुन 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 रौनिया म घाम म। हाँ ना, हाँ ना। हाँ। जा गोड़ ला धो। ले चल, कोई बात नहीं है दादा। खल भल, खल भल, भल भल, भल भल, खल भल। ए हीराराम, तैं बइहा उहा त नइ गे, पागल उगल हो गे हस का? कइसे? अरे गोड़ धोए बर तोला पानी देवाए हंव ददा मैं ह। हाँ। सबो पानी ल मुड़ म कइसे रितोथस? यहाँ मोर गोड़ ला कोन चोरा के ले गए हो? ले न भला, मरना हे घर में रे। यहाँ हमर ससुर ह चोट्टा हे रे। आवा साठ मोर गोड़ ला चोरा ले। हीराराम, ओए। कइसे रोनहुत रोनहुत करे ल धर ले? अरे मोर गोड़ ला कोन चोरा के ले गए ददा? अब ये दे का, ये दे, ये दे। अरे हवय, हवय, हवय। नहीं, गोड़ हाथ चोरी उरी करे। नहीं, हवय ददा, हवय, हवय। ले जा गोड़ ला धो। ठंडा में कर, ठंडा हे, पते नहीं मिलत हे। कोई बात नहीं है। खल भल, खल भल, भल भल, भल भल, खल भल, खल भल। ए हो। काय हो? ए तुहां टोटा। अरे टोटा नहीं कहे ददा, लोटा कहिथे ओला। लोटा कहिले, टोटा कहिले, पोटा कहिले। अउ कुल मिला के एके ताय ददा। ले दे रे ददा। ले। हीराराम, ओए। आव अंदर म। हाँ, हाँ। बइठ, खाना खाबो बेटा। ओए। खाना खाबो। खाना बनवा दे रहे थो। हाँ, गरमे गरम पका के रखे तोर सास ह। अइसे? हाँ। ता का का सब्जी बनवाए हे? सब्जी के बात पूछे? हाँ। देख बेटा, हाँ। हमर गांव में ना, हाँ। आज झंडा कार्यक्रम चलत, बाबा जी के जन्म उत्सव 18 दिसंबर मनावत हे। हाँ, हाँ। पूरा गांव में, हाँ। कखरो घर दू झन मेहमान, कखरो घर चार झन मेहमान पहुंचे पहुंचे हे। हाँ। अउ सबके घर में ना, हाँ। दू ठा तीन ठा प्रकार के सब्जी चुरे हे। अइसे? तोर सास ह चार प्रकार के सब्जी पकाए हे। का का प्रकार के? गोभी आलू पके हे, हाँ। सेमी भांटा पके हे, हाँ। दाल पके हे, हाँ। हव, अउ मटर के चटनी बनाए टमाटर के साथ में। अइसे? हव। अब वो सब्जी नहीं बनवाया? का सब्जी? सुकसी उकसी? हाँ, कइसे तैं सुकसी मछरी के नाव लेथस गो? कइसे? अरे मैं गांव के भंडारी हंव मैं, हाँ। यार, तबे दू मेर उतरे हंव, गाली त कहत रहिन हे। काय कहत रहिन? गांव के मन। हाँ। होत बिहनहा भंडारी ल भंडारबो कहत। हाँ। होत बिहनहा भंडारी ल भंडारबो कहत। सुनत हस हीराराम? कइसे? मैं ह गांव के प्रमुख सियान हंव। हाँ। हमर सतनाम पंथ में ना। हाँ। सादा जीवन उच्च विचार। हाँ। सादा के झंडा। हाँ। सादा खाना। हाँ। अब गांव में अगर कोई आदमी बोल दी, हाँ। या बता दी, हाँ। फलाना घर मुर्गा पके हे कहिके, हाँ। फलाना घर दारू पिए कहिके, तत्काल गांव में मीटिंग जोड़थंव मैं ह। हाँ। अउ मीटिंग जोड़ के ओखर ला दंड कर देहूं, हाँ। नहीं तो फिर समाज से बहिष्कृत कर देथंव। अतः कइसे सुकसी मछरी के नाव ले दे? कोई गांव में खान पियन नहीं दे। कोई गांव में मुर्गा मटन खान नहीं दंव मैं। नहीं, ओइसे महूं नहीं खांव। नहीं, कइसे पूछ देस फिर? ओ समय लगा के का फरचाट लेथंव। या, वो खवई नो हे कहिके। ओ खवई में गलती नहीं हे। चला खाना खाबो, नहीं चले मछरी कोतरी हमर घर। ऐसे है। आओ। ले, कोई बात नहीं है, नहीं हो। हाँ? कोन कोन खाबो? तैं मैं खाबो। बर्तन के ठन हे? बर्तन तो अभी वर्तमान में दुए ठी हे। हाँ। मांजे धोए दुख मना, पूरा बर्तन ला तोर सास ह पटा में रख दे हे। ऐसे है? आओ। ता नहीं हो। हाँ? कोन कोन खाबो? तैं मैं खाबोन हो। ऐसे? हव। एके संग निपट जाबो का? कैसे एके संग? एक ठन बर्तन में हमर सास दुनों निपटथे। हमन। तुमन? हाँ। अउ एक ठन बर्तन में तोर बेटी दुनों हमन झड़कथे। तोर दाई ददा मन एके में खाथे वइसने। हाँ, पहले हमर दाई हमर ददा खाए। अब एके में खाए कहिथे। अब का होगे त? अब ना, हाँ। दाई माखुर चाबथे। हाँ। त ददा हम तोर मुंह बसावत के ढकेल देथे ददा। सुनत हस हीरा राम? ओए। हमर भारतीय नारी, छत्तीसगढ़ के नारी के परंपरा हे। कैसे? पति ला परमेश्वर मानथे। हाँ। पति के जूठा ला प्रसाद के रूप में खाथे। हाँ। अउ पत्नी के जूठा ला पति नहीं खाए। ऐसे? तैं मोर दाई ददा मन एके में खाए कहत हे। ले कोई बात नहीं ददा, हटा। ले चल बैठ, खाना खाबो। हाँ। ए राधा बेटी, हाँ बाबूजी। खाना निकाल बेटी जल्दी। ले ठीक है, बैठा। ले हीरा राम। ओए। बैठ गे? हाँ। हाँ, ले चल। ए लेवा बाबूजी, खाना। ए लेवा स्वामी, खाना। ले हीरा राम। ओए। गरमे गरम खा बेटा, गरम रहिथे ना भोजन ह, त सूट करथे शरीर ल। ऐसे? हव। बने केहे, नहीं हो। काय हो? कैसे तोर बर्तन ह छोटे हे? मोर बर्तन ह? हाँ। अब ये ह बने, एमा तीन झन झड़क डरही। या बर्तन के देख के बकावत हस तैं हीरा राम। हाँ, हाँ। वो बर्तन है ना, हाँ। मोर तीन पीढ़ी के चिन्हा है, पुरखा के चिन्हा है। ऐसे? आघू हाथी पाँव कटोरा आवे नहीं। हाँ। चक चक ला कांच के। हाँ। वही हाथी पाँव कटोरा है, मोर घर मेहमान आथे ना, हाँ। त वही बर्तन में खाना दिलाथंव। ऐसे? देख क्या बढ़िया चकचकाते हुए हवय। ऐसे? अब आजकल के कांच ला देखे दे, कैसे रचे रचे हवय। हाँ। ले खा बेटा, चल। ले, कोई बात नहीं है दादा, एमा छह सात झन खाहा तब एमा खाना नहीं हटे। पर कोई बात नहीं है दादा, ये दे खा डरे। ए राधा बेटी। हाँ बाबूजी। बर्तन ला साफ कर दे बेटी। ले ठीक है। सुन ना हो। काय हो? ए दे बढ़िया खाना पीना खा डरेन। हाँ, खा तो डरेन दादा। अउ सकारे बिदा दे, हमन जाबो दादा। या, कस हीरा राम? ओए। अभी खाना खा के उठत हस तैं ह। हाँ। अउ सकारे बिदा दे कहिथस। हाँ। त कखरो बेटी भाठा में बैठे का? त भाठा में काबर बैठारत? त कहाँ बैठारतेंव? वाही तालाब में चिखलाहा डबरा में बैठार देते। तोर दाई वो तालाब के चिखलाहा डबरा में बैठथे? हाँ, पहली बैठे हमर दाई ह। अब का होगे फेर? अब सियाना होगे ना, त ठंडा में जड़ा जाथों कहिके नहीं बैठे दादा। चिखला में बैठे, डबरा में बैठारथे कहात हे। ए राधा के माँ, सुनत हस हीरा राम? ओए। देख बेटा, हाँ। मैं परिवार वाले आदमी हूँ। हाँ। पूरा नता परिवार ला मोला निमंत्रण दे ल लगही। हाँ। बेटी के बिदा करहूँ त हो। हाँ। त तोला कम से कम ना 4-5 दिन रुके ल लगही। हाँ। 4-5 दिन के बाद ना मैं ह बिदा करहूँ अपन बेटी के। ऐसे? हाँ। देख दादा, मैं गे रहें पंडित महाराज में। हाँ। लगन निकलवाए बर। पंडित मेर गे रहे? पंडित में। हाँ। तो पंडित महाराज के कहना है कि हीरा राम, जाते साठ तोर औरत ला लेवा के ले लाबे। हाँ। अउ 2-4 दिन रहबे, हाँ। त पट ले तोर ससुर हा मर जाही कहे दादा। ऐसे लगन में निकले हे? ऐसे लगन में निकले हे। बड़ा विचित्र खतरा लगन निकले हे दादा। हीरा राम, ओए। मैं लगन मुहूर्त के बात ला मानथंव बेटा। मैं जानत हंव, मरबे तैं हा, हाँ। अउ रोटी खाहूं मैं। या। सुनत हस हीरा राम? कैसे? जेन शास्त्र के बात ला अपेल करथे ना, हाँ। नहीं माने, हाँ। तेन बहुत बड़े धोखा खा जाथे। हाँ। मैं शास्त्र के बात ला मानने वाला हूँ बेटा। हाँ। त तैं ह अभी बिदा दे कहात हस, त अभी 8 बजत हे, रात हे ये दे। हाँ। अभी। हाँ। कम से कम चार पहर रात रुके लगही, मैं बिहना बिदा कर दे। ऐसे? हव। देख दादा, जादा जिद करत हस त चार पहर रइहूं, बड़े बिहन हे मोर बिदा होना। ले ठीक हे, बड़े बिहना बिदा कर दे। हाँ दादा। ए राधा के माँ। हाँ, काय राधा के बाबू? कस वो? हाँ। तैं काय करत हस अंदर में, भीतरी में हो? मैं हा? हाँ? ए बारी म रहेंव वो, भाटा बारी म। बारी डहर छटक दे रहे का? ता। ए दे देख, हीरा राम कतका जुहर के आए हवय। हाँ। तोला पते नहीं हे, हीरा राम। ओए बाबू। ए दे तोर सास। हाँ, पाँव परत हंव दाई। खुशी रह बेटा, आघू ले बढ़िया मोटाइस हे। अइसे एके बराबर थोरे शरीर ह रही वो। सुखियार लइका हे। हाँ। शरीर में परिवर्तन होथे उमर के हिसाब में। सही बात हे वो। सुनत हस राधा कमल? हाँ। दमांद बाबू ह बड़ा मुश्किल में रात रुके हे। हाँ। वो भी बिदा दे के कड़ गे रहिस हे। हाँ। हव, खाना खा डरे हन हमन ह। हाँ। अउ दमांद बाबू बर बिस्तर लगा, आराम करही वो। हाँ, ले ठीक हे वो। वाह, दे जम्हाए ल धर ले हवय। कइसे खाना खात हन त नींद तक। आय? ए दे, तिही मेर बिस्तर लगा दे। ए हीराराम। ओए। ए दे बिस्तर लग गे बेटा, चल आराम कर चार पहर रात। हाँ। अउ ए दे ओढ़े बर ब्लांकेट। अब वो नहीं है। का? गोदरी। का गोदरी कहिथस, उल्टा पुल्टा हो। गोदरी नहीं जाना। का गोदरी? नहीं जाना आज के है दादा। अरे गोदरी ल मैं का जानहूँ दादा? अइसे ओला गोदरी कहिथें दादा। काला? देखम में सरम, हाँ। अउ होड़म में गरम, हाँ। ओकरे नाम हे गोदरी। अच्छा, ओला गोदरी नहीं कहे, कथरी कहिथे, कथरी। हाँ, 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 ये दरी समझे हे। हाँ, त आजकल कहाँ कथरी गोदरी पाबे हो? कइसे? अरे महिला मन, दीदी बहिनी मन तो पूरा तेरी काट के साड़ी पहिने ल धर लीन। हाँ। कथरी सिलत बनबे नहीं करे वो। हाँ। ओकरे सेती ना वैज्ञानिक हा, आधुनिकता के जमाना हे। हाँ। गरम कपड़ा, ऊन के कपड़ा निकाले, साल, ब्लांकेट, कंबल। ए दे ब्लांकेट हे, इही ल ओढ़। अइसे? हाँ। ले, कोई बात नहीं है दादा, हाँ। या, कइसे सूंघत हे, देखत हे? कइसे? बस हो। अमटइन अमटइन आथे गा। कइसे सूंघथस ओला हो? ए हीराराम। बड़े भाई, आपसे दिमाग से बोल। बिकट टाइम हो गया, चुट चुट गुठा। एक ठन माइक लगे, कहाँ जात आवाज? हीराराम। ओ दादा। कइसे ओला सूंघत हस तैं? नहीं, थोड़ा एकर सुगंध दूसर अइसे ना। या, कइसे दूसर आगे तो? मैं एक खाए में कब के सोडा निरमा बने हे, परे हे, धुन कब के कहा थे। अरे ओला बेड के अंदर में रख दे रहिस। हाँ। कीड़ा मत काटे के डामर गोली डालथे ओमा। हाँ। तेने ल सूंघत हस तैं, उही आवत हे तोला डामर गोली खुशबू। ले, कोई बात नहीं है दादा, हाँ। ले चल चार पहर आराम कर। हाँ, हाँ। ए राधा के माँ। हाँ, का हे राधा के बाबू? बड़ा मुश्किल म हीराराम ह रेहे हे वो। हाँ। आ वो ना, होत बिहन ह बिदा करबे केहे हे। हाँ। त तहीं 4 बजे उठथस। हाँ। तोर आदत हे रोज उठे के। हाँ। 4 बजे जगाबे। हाँ। ए हो, आ तो। काय हो? देख दादा, हाँ। बड़े बिहन हे कुकरा बासत मोर बिदा होना। कुकरा बासत? हाँ, लगिन मोर मत चुके दादा। कुकरा कहूँ नहीं बासी त हो। अरे पशु जानवर पक्षी हो। सही बात आय हो। हीराराम। ओए। कुकरा नहीं बासी त फेर? मोर लगिन चुक जाए दादा। ले जगाहूँ बेटा। मोर लगिन मत चुकाए। ले ठीक हे, चल आराम कर। ए हो। ले। ए हो। काय हो? आ तो। काय हे? देख दादा, बड़े बिहन हे मोर बिदा होना। सिंघल मत गिर रहा है दादा। सिंघल कहूँ गिर गे त? महूँ गिर जहाँ। ले दादा, ठीक हे, मैं 4 बजे ना, हाँ। घड़ी में अलार्म भरवा दे हँव। हाँ। अउ 4 बजे मुंधरहा तोला जगा दे हँव। हाँ दादा। ले ठीक हे, चल आराम कर। ले चल। चल वो राधा के माँ। देख तो, मैं हा दाऊ से वादा करे हंव कि राधा, तैं हा सो जाबे, अब डेरी हाथ पार मुड़बे, अइसे कहिके मोला कहे हे। एक बार लीम की छाँव हे, एक बार पीपर की छाँव हे, अउ बीच म देवी के मंदिर हे, उही जगह मोर घर हे, अइसे कहिके बलाए हवय। त काबर मैं दाऊ सन वादा करे हंव, काबर मोला चलना चाहिए दाऊ सन मिले बर। यहाँ रहा तो, ए तो भटबार हे, दे आए हे मार मोर घर में, अतका कनिक ले कोहकोल मार खाए हे, आय नहीं, अउ को जनी एकदम ए सुते हवय, रहा तो जागत हे, धुन सुतत हे, तेला एक कनिक आरो ले लाव, आय नोहय। ये दाई, एखर तो मार नींद ह परे वो ईमान से बइला भैंसा बरोबर मार दर्रे कुटे आए हे। ये तो हार भर के सुतत, मैं कहाँ आहूँ, कहाँ जाहूँ, तेखर मोर पार ला का पाही, तेखर ला मैं चला दाऊ सन मिले बर। आय, कहाँ जाहूँ कहिथे गा? अरे मैं सोचे हंव, कतका बेर बिहान होय धर के लेगंव कहिके। ये का कहिथे? दाऊ से वादा करे हंव, दाऊ कहे हे, एक पार लीम के पेड़, एक पार पीपर के पेड़, बीच में देवी के मंदिर हे, उही जगह आबे राधा, अइसे कहिसे, अउ कहिके एकदम से चलते बनी। त वो हा तो मिले बर गए, मैं कइसे मैं ढेकुना मारत रहंव का? नहीं, देवी के पूजा म जाथे का दुगोड़िया के पूजा म जाथे, मोला जाके देखना चाही। अरे अइसने जहां त मोला पहचान डरही, एकर सेती ले एला बदलना जरूरी हे। पीछे पीछे जाके देखा, चला। हेलो। ए दे बन गे मैं बाल ब्रह्मचारी साधु। अलख देख दुनिया के झलक, सट्टक सीताराम, नर फदे, नर फदे, नारायण, नारायण। अब मोला नहीं पहचान पावय, अब मैं जाके पता लगावंव कि ओहा जात हे कहाँ। नारायण, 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 नारायण। हर हर गंगा, हर हर माई, नहा खोर के बासी खाई। नारायण, नारायण, नारायण। जेन देखाय टुकुर टुकुर, तेन ला खाय कोलिहा कुकुर। नारायण, नारायण, नारायण। बोल दे भारत माता की जय। देख तो गा, मैं राधा मोर से वादा करे हे, हे भगवान, ना जाने देवी के मंदिर में ओला बोले रहे मैं, ए तरफ लीम के झाड़ अउ ए तरफ पीपल के पेड़ हे, अने सामने देवी के मंदिर हे, लगे हाथ मोर मकान, अइसे कहे रहे हंव। ना जाने एमे ते गड्ढा परथे, रास्ता कहूँ भुला गे का, नहीं तो बनती तो चलो कम से कम मंदिर तर जाके देखना चाहिए। चलो जी मंदिर तर। साधु हे दादा। अरे, तुम्हारे आंख नहीं दिखता है रे? ओहो। अरे, कोई भाई रास्ता में चलते हैं, डबरा डिलवा कांटा खूंटी देखकर चलते हैं, तुम्हारे जैसे आंखी मूंद कर रेंगता है रे? अरे ये कैसे महाराज? ये बताइए बेटा, हाँ। इतना रात के इस जगह में तुम्हारे आने का क्या कारण है रे? मोला पूछे महाराज? हाँ। मैं है ना, हाँ। मैं जब खाना खात हूँ, अच्छा। आयल भला, हाँ। त कम से कम मैं आके ना, हाँ। हवा खात हूँ महाराज। अरे ये देखो बेटा, सच सच बताओ, नहीं तो मारूंगे कमंडल में, तुम्हारे नाक टूट जाएगा। नहीं, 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 नहीं महाराज, बतावत हों दादा। अरे मोर एक कारण ला पूछे। हाँ। आयल भला। हाँ। मैं है ना, हाँ। मैं है ना महाराज, हाँ। एक लड़की के चक्कर में आए हंव महाराज। उही लड़की ए का रे? एक लड़की के चक्कर में आए हंव महाराज। अच्छा, तो ये बताइए बेटा, हाँ। वो लड़की का नाम क्या है रे? नाम ला पूछे महाराज? हाँ। नाम ला ना? हाँ। नहीं जानों महाराज। अरे ये देखो बेटा, हाँ। सच सच बताओ, नहीं त अभी सरापूंगे, भस्म हो जाओ। नहीं, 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 नहीं महाराज, मैं ना एक फिर मार जाता महाराज। अरे, तेरे को मैं पीने का शराब दे रहा हूँ रे? ता महाराज। इस जबान में अकारूंगा बेटा, अभी भस्म हो जाओ। नहीं, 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 बतावत हंव महाराज, वो लड़की के नाम ला पूछे हो। हाँ। आयल भला, हाँ। वो लड़की के नाम ना राधा है महाराज। मोरे राधा ए दादा, वो लड़की का नाम राधा है महाराज। अच्छा, तो ये बताइए बेटा, हाँ। वो राधा बाई और तुम्हारे प्यार होते होते कितना दिन हुआ रे? समय पूछे महाराज? हाँ। ओखर हमर मुलाकात और प्यार होते होते ना, हाँ। 4 साल हो गए महाराज। त तो मोर घर उजाड़ दे हच रे बेटा। 4 साल होए हे मोर शादी होए, तब ले ये बेटा पहि दे हे रे। वो लड़की का नाम राधा है महाराज। देखो बेटा, हाँ। हम बाल ब्रह्मचारी साधु हैं। अच्छा, अच्छा। 6 महीना के आगे, 6 महीना के पीछे बात जानने वाला। अच्छा, अच्छा। हमारे पूछने का मतलब, हाँ। ये लड़का सच बोलथे या नहीं बोले, ऐसे करके हम पूछे हैं बेटा। ऐसे महाराज? हाँ। महाराज, हाँ। जब 6 महीना आगे, हाँ। और 6 महीना के पीछे बात जानथंव कहत हस। हाँ। त ये बता महाराज, हाँ। राधा बाई मोर से मिले बर आवत होही महाराज? देखो बेटा, राधा बाई तुम्हारे प्यार में तड़पते तड़पते आने वाला है बेटा। राधा, सुन तो। काय? देख तो पगली। हाँ। ए, राधा बाई आ गया। आ गए, आ गए महाराज। हाँ, देखो बेटा। हाँ। राधा बाई आ गया, राधा बाई से बात करोगे, अल्लाह, अल्लाह। ऐसे? हाँ। ले, कोई बात नहीं है। ये बता राधा। हाँ। देख तो पगली। हाँ। अरे तोर मया में मैं हा यह मंदिर तक आ गे। हाँ। ना जाने रास्ता कहीं भुला गे होहूं ऐसे कहिके। हाँ। अउ एक तो तैं आज आ भी गे तो लेट में आए हस। हाँ। अउ आए हस त मैं तोर चेहरा देखथंव त एकदम कुम्हलाए कस लगथे। हाँ। राधा। काय? पहली तैं आवस त तोर चेहरा कितना गुलाब की तरह फूले रहे। हाँ। अउ आज तोर चेहरा देखथंव त एकदम कुम्हलाए कस दिख, का कारण है राधा? कुम्हलाही कैसे नहीं रे बेटा, जब ले दिसंबर लगे तब ले तापमान बढ़ गे रे। तैं ह कैसे तोरी आवत रहे हस पहली? हाँ। त तोर चेहरा गुलाब सही दिखत हे, इसी कहिके तैं कहत हस। मोर न दाऊ, मोर लेंगहार आगे हवय दाऊ। हैं? मोर लेंगहार आगे हवय। राधा? काई? तोर शादी हो गे हवय? मोर शादी हो गे हे गा। ओकर शादी हो गे हे रे बेटा, मोर बर्बादी होय हे रे। राधा। काई? देख पगली। हाँ। ऐसे टाइप के मजाक नहीं करे। देख तू, जब मैं नानक रही नहीं, अतका बड़की बचपन में, बचपन में, तब के मोर माँ मोर बाप हा अने पर्रा में भांवर पार दे हवय। ऐसे? हाँ, हाँ। राधा। काय? जब तोर बचपन में शादी हो गे, पर्रा में भांवर परे हे, तैं नहीं जानत हस। हाँ। अइन भला, हाँ। तेमा कोई दोष नहीं पगली। हाँ। मैं समझत रहेंव, अरे जानबूझ के अपन मया में मोला फंसाए हे, हाँ। अउ फंसा के मोला धोखा देथे, अइसे के कहत रहेंव। हाँ। लेकिन एमा तोर कोई दोष नहीं पगली। देख तो, तोर शादी हो गे, अउ होत बिहनिया तें हा अपन ससुराल जाबे। हाँ। अइन भला, अउ तोर मोर रास्ता आज ले खतम हो जाही पगली। हाँ। अब मोर का हाल होही जानत हस? कइसे? अइन, जइसे तालाब में पानी में मछली रहिथे, जिंदा रहिथे। हाँ। उसी प्रकार मोला हे पगली। हाँ। तैं तो मोर जान रहे, आज जान ले निकल के जात हस। का कहिथंव? का कहिथंव? पीरित बचन हा। का करंव दाऊ? तोर हर एक बोली, तोर इशारा, तोर रेंगना, तोर रूप, तोर नजरे नजर म झूलही पगली। अब मैं कइसे जीहूं तेला मैं जानंव। पीरित बचन हा जीव के काल हो, राधा। पीरित बचन हा जीव के काल होथे गा दाऊ, पीरित बचन हा। बचन हा जीव के काल होथे गा दाऊ, बचन हा। पीरित बचन हा जीव के काल होथे ना दाऊ, पीरित बचन हा गा। राधा। काय? पगली। काय? माँ कसम, अब तो मोर जीना मुश्किल हो गे। गऊ। तैं जात हस। हाँ। अइन भला, सुनत हस। लेकिन कोई बात नहीं, जब तोर लेनहार आ गे हे, तोर शादी हो गे हे। हाँ। त मैं तोर शादी नहीं तोड़ंव। तोर माँ बाप के ने, तोर माँ बाप तो मोर बाप। हाँ। मोर माँ बाप। ओखर इज्जत, मोर इज्जत पगली, बढ़िया प्रेम से जाबे। सुनत हस? हाँ। ज्यादा समय नहीं लेते हुए, का कहिथंव? का कहिथस? तोरो मोर माया भवो, आगी बरोबर जलथे। तोरी मोरी माया गा, आगी बरोबर जलथे। हे भगवान, कइसे जीहूं पगली? का कहिथंव? का कहिथस? तोला मोला देखी के वो पारा परोसी ह जलथे। तोला मोला देखी के गा, पारा परोसी ह जलथे। राधा। काय? का कहिथंव? का कहिथस? गांव भर परत गोहार कथों रे पगली। गांव। तब बचन हा जीव के काल होथे ना दाऊ, पीरित बचन हा गा। अरे ये देखो बेटा। कइसे महाराज? तुम्हारे प्रेमी प्रेम के वचन ला सुन करके बेटा, हाँ। मेरा मुंदाए हुए पलक खुल जाता है रे। कैसे महाराज? इसीलिए कहे, राधा बाई से बात करोगे, अल्लाह, अल्लाह। ऐसे? हाँ। ले, कोई बात। राधा, ए राधा, हे भगवान, जब ये जाही होत बिहनिया एखर ससुराल जाही, बिदा होही, एखर बिदा होही, मोर मरन होही। ए राधा, का कहिथंव? सुन तो। बता ना। जब तैं जाबे, तोर बाबूजी तीजा पोरा बर तो लेवा के लाही। हाँ। कम से कम एक बार मुलाकात कर लेबे पगली। सुनत हस? काय? का कहिथंव? का कहिथस? हे रानी वो, रानी वो, रानी वो। हे रानी वो, रानी वो, रानी वो। झने देबे मोला। राजा गा, राजा गा, राजा गा। राजा गा, राजा गा, राजा गा। झने देबे मोला दगा तैं। रानी ओ, रानी ओ, रानी ओ, रानी ओ, रानी ओ, रानी ओ, झने देबे मोला दगा। तोला नइ पाहूं, तोला नइ पाहूं, रो रो के मर जाहूं। मोर जिनगी अधूरा हो जाही, ये जिनगी ला कइसे बिताहूं, ये जिनगी ला कइसे बिताहूं। राजा गा, राजा गा, राजा गा। राजा गा, राजा गा, राजा गा। झने देबे मोला दगा। हे भगवान, भैया, जा पगली, प्रेम से जा। अरे ये देखो बेटा, तुम्हारे प्यार मोहब्बत में मैं खुश हूँ। अच्छा। फिर देवी जी नाराज है बेटा। कैसे महाराज? देवी के कहना ये है, हाँ। एक सोना के हार मंदिर में चढ़ा दो। अच्छा, अच्छा। है, सदा दिन के लिए तुम्हारे प्यार अमर रहेगा बेटा। ऐसे? हाँ। राधा, काय? सुन तो। हाँ। अब तैं जात हस। हाँ। त एक ठन अच्छा से काम करके जा पगली। कैसे? साधु महाराज के कहना है, हाँ। मैं तो तुंहर प्यार में खुश हूँ बेटा, हाँ। लेकिन देवी माँ नाराज है, एक सोना के हार चढ़ा दो तो तुंहर नाम अमर हो जाही, कहाथे राधा। तोर का मन आतिथ भाई? देख तो पगला, हाँ। जब तोर मोर हमर प्रेम ही नहीं, हाँ। त उइसन उइसन हार ह पचासों ठन आ जाही गा। आ जाही, है नो है। ऐसे? त ओला कहाँ देखबो? चल लेके चढ़ा देथन। ले चल, ला चल मंदिर में चल। ले चल, ठीक है। ले चल। ए, कहाँ जा रहे हो? मंदिर जाथन महाराज। काहे? ए हार ला चढ़ाए बर। देखो बेटा, हाँ। हार ला चढ़ाने मंदिर में जाते हो, जाते साथ तुम्हारे हाथ पैर ठुठुआ हो जाएगा। अच्छा साधु महाराज, हाँ जी, फेर हार ला चढ़ाए के तो ये कैसन बात है? देखो बेटा, हाँ। तुम प्रेमी, प्रेम का अशुद्ध आदमी हो। अच्छा। और मंदिर में जाओगे हार चढ़ाने ला, जाते साथ तुम्हारे हाथ पैर ठुठुआ हो जाएगा बेटा। कस महाराज, हाँ। तो फिर ये हार ला कैसे करी कहिथंव मैं? देखो बेटा, वो हार ला मेरे हाथ में दीजिए और मैं स्नान ध्यान बनाकर पूजा टाइम में चढ़ा लूंगा। ऐसे? हाँ। ले कोई बात नहीं। ए जी, हाँ। ए ले, लाइए ले बेटा, लाइए। ए ले महाराज। पाँव परत हँव साधु महाराज। आनंद रहा, खुशी रहा बेटा, 6 महीना जियो तहाँ खत्म। एक तो ऐसे में मरत हँव, अच्छा आशीर्वाद देथस जी। क्या जानोगे रे जमीन के चलने वाले? अच्छा। मेरा कहने का मतलब ये है। कैसे? अपने उम्र के उस पार। अच्छा, अच्छा। मेरे तरफ से 6 महीना ओभर जियो बोल रहा हूँ बेटा। ऐसे? हाँ। ले, तोर संस्कृत ला नहीं समझे महाराज। ए जी, काहे? अरे पहुंचे हुए साधु हे, तहूं आशीर्वाद ले ले। पाँव परत हँव साधु महाराज। पाँव परत हँव साधु महाराज। ठहरो लड़की, हो सुबेरे तुम्हारे मइके का नता खत्म। फेर ए कइसन बात हे महाराज, अच्छा गोठियाथस जी। देखो बेटा, उसका लिहइया आए है। अच्छा, अच्छा। वो बड़े सवेरे अपने ससुराल चला जाएगा, ऐसे बोल रहा हूँ बेटा। नहीं, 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 सही बात है महाराज, आए है, आए है। आए है ना? हाँ, हाँ, हाँ। राधा। काय? ठहरो राधा, इसी में तुम्हारे काल है। मैं कहते हूँ राधा बाई, पराय पति संग आधा रात के प्यार में गे रहे कहिथे। कोन कहिथे बाबा, हम नहीं जानन, ऐसे कहती। अब एमा तैं थोरहे बोचकबे, मैं राजा कंस हूँ, बड़े बिहनहा तेरे को पाछा। राधा। अतक बेर ला मैं साधु रहे हूँ, अब बन जाओ मैं असाधु, चलो अपन डिप्टी में। राधा, चलो। जा पगली, बड़ा प्रेम से जा। अरे पगली! हाँ। मोर उमर तोला लग जाए। हाँ। जतका मोर ऊपर के कष्ट सुख हे, ओ तोला लग जाए, तोर ऊपर के कष्ट मोला लग जाए। हाँ। का कहिथंव? का कहिथंव? सुन तो। हाँ। सुन ना, सुन ना। बता ना। तोरो पाँव में कांटा गड़ही, वही पीरा ह मोला परही। मोर पाँव में कांटा गड़ही, वही पीरा ह मोला परही। सगा के आँच झन देबे, तनी आँच कस बरही। सगा के आँच झन देबे, तनी आँच कस बरही। पानी नहीं खाहूँ, मर जाहूँ। मर जा, मोर जिंदगी अधूरा हो जाही, ये जिंदगी ला कैसे बिताऊं, ये जिंदगी ला कैसे बिताऊं। राजा गा, राजा गा, राजा गा। राजा गा, राजा गा, राजा गा। झन देबे मोला दगा। राजा गा, राजा गा, राजा गा। झन देवंव तोला दगा। झन देवंव तोला दगा। झन देवंव तोला दगा। सुन पगली, खाई। मैं चिंता मत कर, मैं जात हंव। अरे न जाने जीवन रही त जरूर मुलाकात हो जाही, लेकिन सुख में जिंदगी बिताबे। ले मैं जात हंव। ले ठीक हे। अउ बढ़िया प्रेम से रहिबे। हाँ। ले जात हंव। देखत हस ददा, एक लेनहार आहे त जाके दिस। हैं? ऐसे होथे प्रेम? ए जी। काहे? सुन ना, कैसे जांव छोड़ के पगली? क्या तुम्हें पता है, है गुलशन। अच्छा। क्या तुम्हें पता है, है गुलशन मेरे दिल पर आने वाले हैं। क्या तुम्हें पता है, है गुलशन मेरे दिल पर आने वाले हैं। कलियां न बिछाना राहों में, कलियां न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है, है गुलशन। ओके, टाटा। टाटा। बाय बाय। See you. छोड़ के मत। इधर था। पहली बार का मिलना भी कितना पागल कर देता है। कुछ कुछ होता है सांसों में, कुछ कुछ होता है राम। हो, प्यारा कब रूठ गया, हम दिल दरियाने वाले हैं। कलियां न बिछाना राहों में, कलियां न बिछाना राहों में। हम दिल तो बिछाने वाले हैं, क्या तुम्हें पता है, है गुलशन। अई, रहा तो, ए तो अभी ल मैं कहाँ गे हंव, कहाँ आए हंव, तेला ए तो एकदम नइ जानत होही गौकिन। कहूँ जागत होही ईमान से, त मैं ह बियारा डहर ला चल देहूँ, अउ कहूँ सुते होही तिही मेर ला चल देहूँ। तेखर ला काबर एक कनिक मैं देख लंव, का जागत हे, त सुतत हे। नहीं वो मितानिन, एकदम तहूँ कांपत बइठे बहिनी। ये दाई, ये तो जौहर मार सुते हो। मैं कहाँ आए हंव, कहाँ गे हंव, तेला ये का जानही भटपार हा। तेखर ला कहाँ बियारा डहर ला जाहूँ बहिनी, कांटा खूंटी के, ये सुते तेखर ला इही मेर ला मैं हा चले। अरे, दमांद बाबू ल जगाहूं कहे रे, मोरो नींद ह पर गे। अरे, जान ददा, पता लगा लंव। या हीरा राम? या। कोनो ल चमका उमका के मार डरही। काय हो? काय, काय? अरे, नींद ह मोरो पर गिस हवय हो। तैं जगाबे नइ करे ददा, त मैं दे लकर धकर उठ, नींद हुसटिस हे ते जावत हों तोर मेर। आँखी कान ल रमजत हे, दे जात रहे उठ के। ले ठीक हे बेटा, मैं पानी देवात हंव। ए राधा के माँ। हाँ, काय राधा के बाबू? दमांद बाबू सो के उठ गे, जा पानी दे दे, मुंह धोही। ए ले दमांद बाबू पानी। आय, देख दाई, हाँ। तुंहर घर के मैं हा कच्चा पानी में मुंह नइ धोवंव। हाँ, ए ले ठंडा पाए, ठंडा हे ना, ले गरम कर देथंव। ए ले गरम पानी बेटा। देख दाई, तुंहर घर के मैं ठंडा पानी मुंह नइ धोवंव, हाँ। ना गरम पानी मुंह नइ धोवंव, भेजे के मन हे भेजव, नहीं त मैं अपन रेंगिहंव। दमांद बाबू मंतिया गे हे वो। हीरा राम, ओए। कइसे रात भर म खउहाय खउहाय बोले ल धर ले छो, का हो गे? मैं खउहावंव नहीं ददा, बिना बताए समझबे नइ करे। कइसे, का बात हे? तुंहर घर के माता दाई ह। हाँ। खप्पर लेके निकले हे ददा। हमार घर के माता दाई ह? खप्पर धर के निकले हे। हाँ। अउ ओकर संग में भैया लंगड़ुआ हे पांच हाथ के। वहाँ भैया लंगुरवा तक हे? हाँ, मैं अपन आँखी भर देखेंव ददा, लिट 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 आए हे। कस वो राधा के माँ? हाँ, काय राधा के बाबू? अड़ही कहीं के। हाँ। तोला दमांद बाबू बर बिस्तर लगा दे के कहि दे हवं। हाँ। त देवता तरफ गोड़ ल कर दे रे का? भई गे वो देवतेच कुती गोड़ ल ओखर कर दे रे। तभे दमांद बाबू सपना रही, हमर घर के माता दाई ल सपनाए हो कहाथे। हाँ। आ तो हीरा राम। ओए, काय ददा? बात अइसे होय, एमा परेशान होय वाले, चिंता करे वाले बात नइ हे। हाँ। तैं सोय रहे ना, हाँ। त तोर सास ह ना, हाँ। तोर गोड़ ला देवता तरफ कर दे रहिस हे। हाँ। ओखरे सेती तैं हमर घर के माता दाई सपना डरे, डर्रा मत बेटा, शांत रह। देख बेटा, हाँ। मैं ये घर में आज 40 साल आए हो गए। हाँ। तइसे बिलई खुरखुरावत नइ पाएंव बेटा। हाँ। अउ धन तोर किस्मत, अउ धन भाग। हाँ। बड़े दमांद अच ना, तेक सेती दर्शन देखे ल मिलिस बेटा। तोला सता दिस बेटा वो। हाँ। देख ददा, मोर गुस्सा ल जादा मत भोगवावा। हाँ? नहीं डोकरी डोकरा रापा म खपट डरही। मंतिया गे वो। आ तो, आ तो, आ तो। मैं रात भर सोच नहीं है, तो मेरी कर देवता डहर गोड़ कर डरेंव ददा। बता भला। राधा के माँ? हाँ। दमांद बाबू तो एकदम गुस्सियाय ल धर ली। हाँ। हैं? हमार बेटी आज जाही ओखरे घर, काल जाही ओखरे घर। सही बात हे वो। हैं? हाँ। करुआवत ला नहीं राखन। हाँ। तो एक काम कर। हाँ। वो टूरी मन ला, कमला बिमला मन ला बला ले, अउ राधा बेटी ल तत्काल कपड़ा उपड़ा पहिना के अउ बिदा कर देथन भाई। हाँ। हैं? करुआवत ला नहीं राखना हे। ले बला टूरी मन ला जल्दी। ए बेटी हो, आवो। ए कमला बिमला, आवा न वो। आवा बेटी, आवा, आवा, आवा न वो। आवा दाई, आवा। आवा बेटी, आवा वो। आवा मोर हीरा, आवा, आवा। बड़ी माँ, पाँव परत हँव बड़ी माँ। खुशी रह बेटी। अउ बड़े बाबू कहाँ गे हो? ये दे हे वो। आई, पाँव परत हँव बड़े। खुश रह बेटी, आनंद रह, आनंद रह। बड़ी माँ, पाँव परत हँव। खुशी रह बेटी। पाँव परत हँव। खुश रह, आनंद रह। काकी। काय बेटी? आ दीदी कहाँ हे हो? हाय? दीदी हे? तोर दीदी ल बुलाहूँ बेटी अभी। पाँव परत हँव कका। खुश रह बेटी, आनंद रह। खुश रह बेटी, खुश रह। कस वो नोनी हो? काय बाबू? कहाँ चल दे रहे हो तुमन, दिन भर नहीं आए हो एती बर वो? ते कहीं चला नहीं जानस का? कैसे, का बात हे वो? आ तो, आज का दिन हे? आ तो, का दिन हे आज? अब तारीख का हे? का दिन हे, मोर तो चेत भुला गे हवय। मंगलवार हो गे गो। हाँ, मंगलवार हे का? हाँ। हाँ। 18 दिसंबर, 19 दिसंबर हो गे। कतका मेला भराय गो, नवागाम जयंती मनावत हे। वो हे 18 दिसंबर मनावत हे। हाँ, कतका गो मेला लगे, मार आदमी के मारे मुड़ेच मुड़, मुड़ेच मुड़, मुड़ेच मुड़, कट, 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 कट करत रहिस बड़े बाबू। वह मेला देखे ल चल दे मेला देखे ल गे रहे। देख बेटी, हाँ। महिला मन जाथे ना धार्मिक काम में, हाँ। त बहुत बड़े सौभाग्य बात हे। हाँ, हैं? साल में एक बार आथे हमर गुरुजी के जयंती हे। हाँ। बढ़िया काम करे बेटी। चाचा, काय हो? नहीं, ये मेला में ना बहुत मटमटाथे, नहीं लेगन हमन। हो ना? इही ला। या। तब? त मोर बिगर मेला अधूरा घलक हो जाही ना बड़े बाबू। देखा बेटी, मेला जाथव ना, तीनों बहिनी निकलथव, बढ़िया एक संग में आ जाए करे करो, ए नु। बढ़िया घूम फिर के आ जाए चाचा ले बोल तो, ओला हमन लेगबे नहीं करन संग में। नहीं चाचा, मैं ऐसे कहिथंव गा। हाँ। हमन एदे मड़ई घूमे ल गे रेहेन। हाँ। त ये टूरी मार मैं गुपचुप ला खाहां, वैसे कहिके रिसा के बैठ गे रिसा मैं। हाँ, त अउ देखत हे अतेक भीड़ हवय तेमा ले गा। हाँ, त गुपचुप ला खाहां किहिस हवय। बढ़िया बात हे, सब महिच भर हा खात हंव गुपचुप ला गो, गांव भर के गे हे, गांव भर के खात हे। त सब झन खाथे। मैं गुपचुप खाथंव ते मन ला अनदेखा ही लागथे। नहीं ते खाए बर खाथस रे टूरी। हाँ। गुपचुप ला, अउ पानी अतका ल कइसे बाहर म बोहवा देथस? त का सो, अतेक बड़ बड़ गुपचुप बहिनी, एक गुपचुप पानी ल भर के देथे त आधा ये पानी निकल जाथे, का करहूं? जतका बड़ मुंह नहीं त अतका बड़ गुपचुप। ओहो, इसने चीजें बेटी, वो ले दे खवाथे, ऐसे एक कौरा होथे। का चीज बर चिल्लावत रहे तू? सुनत हस बेटी? काय? तुमन वहाँ जयंती देखे ल चल दे रहे हो। हाँ। अउ काल संझा कन के तोर भांटो आए, तोर जीजा। कहाँ हे तको? वो तो बैठे कमरा में। जा। कथी? हाँ, कमरा में बैठे, जावा पाँव पर ले बेटी, जावा। हाँ। भांटो। या, का सारी? ये दे पानी भांटो। चूरी अमर रह, या। कस वो? काय भांटो? ए हो, आ तो। काय हो? एमे देखम म कोन सहर ह बड़े हे? सहर ह बड़े हे? हाँ। कैसे? सहर तो मेर कई ठी सहर बड़े हे। त उहाँ लेके नहीं जाते ये ला? ये दे आरंग हे तीर म। आरंग? हाँ। हाँ, बने कहा। कुरुद ह हवय। हाँ। एती बार मंदिर ह सौधा हवय। हाँ। हाँ। अउ आगे जाबे त फेर कांकेर बस्तर हे। एला लेगे के लाइक हे। कहाँ? काबर? कुरुद। काबर? हाँ। काबर? एकर नट बोल्ट ढिलिया गे हे, ओला कसवा के ले लाते कहत रहे। नहीं, मैं गाड़ी मोटर चल गैरेज में लेके खड़ा कर देबे। त कस वो? हैं? अरे, अतेक दिन महूं भाव सागर में घूम के देखे हंव। काला गो? काय ऐसे निहरे तैसे, ऐसे, या, ऐसे करके या। मैं सोचे हंव, एकर नट बोल्ट खराब कटोरी हे, छर्रा उर्रा फेंका गे हे। भांटो, ओ ऐसे बात हे, ऑनलाइन के जमाना हे। हाँ। स्प्रिंग वाला एगो। हाँ। हाइब्रिड के। अइसे हे। ओकरे से हमर कनिहा डोलथे, लच लच करथे भाटो। अरे, मैं का जानंव स्प्रिंग। वो मोर बेटी साइकिल फटफटी तो नहीं, मैं गैरेज लेके जाओ। मैं सोचत रहेंव एकर छर्रा फेंका गे हे, नट बोल्ट, अइसे कहा। त पाँव परही त अइसे नहीं होही, नीचे ऊपर अइसे नहीं, नहीं होही। तबो एकर ढंग लगा लीक लीक करत रहिस ना। अब विचित्र दिमाग के हवा छोता हूँ। ले हटा। अई भाटो। या। कतका बेर के आज गया पाँव परत हँव। चुमा दे सारी। अहम, अहम, अहम। ए दीदी। काहे बहिनी अन्नू? ए छोटी, चलो ना हम भी जाएंगे। चलो। ए भाटो। या। भाटो गा। का कहिथव भाटो? का होगे सारी? पाँव परत हँव गा। चूरी अम्मर रहा। ए भाटो। का होगे? कति डहर ले ए भाटो। या। पाँव परत हँव गा। चूरी अम्मर रहा सारी। कति डहर ले आए तेला बता पहिली तैं हा। मैं हा? हाँ। अपन गाँव ले आए हँव। नहीं, अइसे नहीं कहा गा। बता। ए तरिया डहर ले आए हस का तैं हा? नहीं, एमा ले आए हँव। ए भांठा डहर ले? हाँ। तो अबे ठीक बस आवत पाँव परे बर गे हन त। चुप रह। अपने कस बनावत हव। भाटो। या। दे भाटो पैसा। आय। पैसा दे रहे ते सोचत रहेंव लइका मन ला देहूँ कहिके, फेर चिल्हर नहीं हे सारी। कतेकन के हो? 5 पैसा के। ये टूरी निमगंज छुट्टी बानी हो, हाँ। ले, कस हो हीराराम? ओए, हेलो। अरे सारी सखा हे, हाँ। पैसा मांगी दी त कतका न के चिल्हर नहीं धरे हे। 5 पैसा के चिल्हरे नहीं मिली दादा। 30-40 साल होगे, 5 पैसा हा, 10 पैसा हाल बंद होए। अब 5 दे चिल्हर खोजत हे। लइका जाते दे देती त का होत? ले, मोर लग चिल्हर नहीं हे ना, ए हमर भाई रर पटाक उठ के मोर सारी मन ला पैसा दी। या, मैं नहीं धरे हँव का? नहीं हो। या, फेर का हो? काय? एमन कोन हे? एमन ह तोर सारी हो। हाँ। ए हा मंझली हे। हाँ। ओखर ला छोटे ए हरे। हाँ। ओखर ला छोटे दे हरे। हाँ। अउ सब ला छोटे दे हरे। अच्छा, अउ सब ला बड़े राधा बेटी हरे। हाँ, त नहीं हो। हाँ? इकर बिहाव हो गे हो है? नहीं होय बिहाव, अभी पढ़त हे। बिहाव नहीं होय? नहीं होय। गवन जरूर हो गे हो। बिहावे नहीं होय त कइसे उल्टा गवन हो जाए? त नहीं हो। हाँ? गवन नहीं होय। हाँ, हाँ। बिहाव नहीं होय। हाँ, हाँ, हाँ। एक आध ठन लइका जरूर हो गे हो ये है। पागल उगल हो जाबे का तैं हीरा? नहीं, तोरे बहिनी को इसने होवत होही। ले, ईंट के जवाब पत्थर से पाई त समझ आई। हीराराम, ओए। लइका मन अभी पढ़त हे हो। हाँ। पढ़त हे अभी, परीक्षा भी नहीं होय अभी। अइसे। पढ़त हे ओमन। हाँ, ले का होगे, कोई बात नहीं। अरे मोर पूछे के मतलब अइसे, अरे चार जगह मैं आवत जात रहिथँव। हाँ। अरे कोनो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।